पंचायत के मुखिया जो होला एकरा लगे पंचायत के बेटी बहू बहन सब लोग जाला और एक मान सम्मान के निगाह से सब लोग के बेटी बहू के अपन बेटी बहू समझल जाला और ओकर समस्या सुनल जाला। लेकिन कुछ ऐसा को कैंडिडेट खड़ा बारे जौन एकर लिहाज उनका ना रहेला, आगे चली हैं पीछे झोंकी हैं। दूसरी बात ही कहे कि हमनी के पहले 2 टर्म 3 टर्म पहले केहू जिला परिषद के रूप में सदस्य रहनी और उस सदस्य शायद हमारा उम्मीद बा कभी हमने के अखबार में ना देखनी सके अपना पंचायत के अपना क्षेत्र के कभी कभी मुद्दा उठौले होखी। ये आज तक हमने के राजनीति के 42 साल के हम अपना उम्र में 5 साल बहुत लोग के और लोग के भी देखले बानी कि वो लोग का कोइलस, कहाँ सरकार के रुपया खपौलस, कहाँ बेच दिलस, का कोइलस कमीशन खोरी में उ सारा योजना के बेच दिलस। उहो आदमी हमारा अपना के ईमानदार कहता। वो फिर आयल बा पंचायत में लूट घोसोट करे खातिर, जनता के ठगे खातिर और जनता के डेरवा के चाहत जनता का अधिकार लेके हम आइन लोग के बीच आ लोग के एक एक क के सब लोग के साजी। ऐसे हमारी अपन लड़ाई बा कि गरीब पर कोनो अत्याचार ना होके चाहिए, जे अमीर बा ओकरा स्वाभिमान के साथ कोनो खिलवाड़ ना होके के चाहिए। वर्तमान लोग पूर्व जिला परिषद के रूप में जो रहे उससे लोग होके तो उन लोग के ये बात बतावे के चाहिए बारा कि हम पंचायत में हई काम कैले बानी, लेकिन काम केहू कैले नहीं खे। काम के मुद्दा पे कोनो उपलब्धि में लोग गिनावत नहीं खे कि हम है उपलब्धि से के आधार पर हम वोट लड़ता नहीं अपन हमरा के लोग के मत देवे के चाहिए। केहू मुद्दा पर नहीं खे, मुद्दा से भटक के लोग सारा लोग अपन बाहुबली। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी रेवा देखतानी भोजपुरिया झकोरा। आज हम पहुंचल बनी गोपालगंज जिला के बैकुंठपुर प्रखंड के धर्मबारी पंचायत में और हमरा दाहिने बगल बैठल बनी धर्मबारी पंचायत के मुखिया प्रत्याशी के पति बनी। रउआ सब के बता दी कि यहाँ के पिताजी करीब 27 साल धर्मबारी पंचायत के जनप्रतिनिधि मुखिया प्रधान रहल बनी। अब वहाँ के पतोह चुनाव के मैदान में बानी और लगातार कैंपेनिंग करतानी। प्रत्याशी के पति हमरा साथ में बनी नौशाद अली जी, तमाम बातचीत हुई। रउआ सब के बता दी कि बैकुंठपुर प्रखंड में 12 दिसंबर के मतदान होखे वाला बा। बहुत कम समय बचल बा, सब लोग कैंपेनिंग करता, जनता से अपन अपन आशीर्वाद वोट मांगता। लेकिन आज नौशाद अली जी से जानल जाए कि का मुद्दा बा चुनाव लड़े के, काहे कि यहाँ के जौन बैकग्राउंड बा राजनीति से जुड़ल बा, अपना बचपन में यहाँ के राजनीति देखले बनी, काहे कि 27 साल तक लगातार यहाँ के पिताजी धर्मबारी पंचायत के जनप्रतिनिधि प्रधान रहल बनी। सीधे चलतनी, तमाम बातचीत हुई आगे के। नौशाद जी, सबसे पहले और स्वागत बा हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। का कहे दौरा राजनीति में आवे के पीछे का कारण बा? राजनीति हमरा दादा और हमरा पिता के विरासत रहल बा। सब लोग एक सम्मानित पंचायत के न बल्कि पूरे ब्लॉक के एक मान सम्मान के निगाह से लोग देखल गइल बा। हमारे पिताजी ये पंचायत के लगभग 27 साल मुखिया रहल बानी। ये पंचायत के लोग बड़ी इज्जत मान सम्मान स्वाभिमान के साथ वहाँ के प्रतिनिधित्व माने मुखिया के रूप में करे के मौका देले बा। यहाँ के लोग के हम धन्यवाद देवे के चाहतनी कि हमारा पिता के इतना लंबा समय तक लोग राजनीति करे के मौका देहल। हमारे पिताजी जब मुखिया रहने तो पंचायत के लोग जब हमारा दरवाजे पर जाए तो कहीं वहाँ के कि बेटा चाय लेके आओ, बेटा एक गिलास पानी लिया के लोग के पियावा, हम लेके आईनी और लोग के सेवा कैनी। हमारा मन में भी जिज्ञासा आयल कि हमार पिताजी लंबा समय तक एक राजनीति कैले बानी, ब्लॉक के पंचायत के हमरो करे के चाही। और हमार पिताजी जब जीवित रहनी तबे वहाँ के हमरा के ब्लॉक जिला डीएम एसडीओ साहब के यहाँ सब लोग यहाँ जाए के
मौका देने वहाँ के चाहने की हमरा मरला के बाद ये पद के हमारा बेटा के संभाले के चाहे, एक खानदान के, समाज के, पंचायत के लोग के मान सम्मान देवे के चाहे, लोग के दुख सुख में शामिल होके के चाहे। यही कारण बा कि हम आज राजनीति में प्रवेश कर बानी और राजनीति में बानी। बिल्कुल नौशाद जी, हम चाहें कि तो थोड़ा सा आई कांटेक्ट बना के हमरा से बतियाई, जब भी हमरा से सवाल पूछम तो का मुद्दा बा, का सोचले बानी। 27 साल तक और पिताजी ये पंचायत के जनप्रतिनिधि रहल बानी, रउआ का सोचले बानी, अब कैसन तस्वीर में ढाले के सोचले बानी ये धर्मबाड़ी पंचायत के। देखिए, हम जौना कास्ट से बिलोंग करेले वो कास्ट से बिलोंग तो बानी, ठीक बा, लेकिन ये पंचायत के लोग जलील साहब हमरा पिता के जी के कहले बा, ये बात के लेके हमरा बहुत फख्र बा कि आखिर कौन सा वहाँ के अंदर कारण रहे, कौन सा ऐसा चीज भरा रहे कि जलील मियाँ लोग ना कहल, जलील साहब कहल। तो ऐसे हम चाहें कि हमारा पिता के स्वाभिमान में कोनो ऐसा ठेस ना पहुँचे और वो चीज़ के मान सम्मान स्वाभिमान के बचाई पंचायत के लोग के। और जौन गरीब लोग बा, अमीर लोग बा, सब लोग के साथ शामिल होकर के एक भाईचारा के प्रतीक हम लोग के अंदर जिज्ञासा भरी और लोग से यही अनुरोध रखे कि भाई हमारे पिताजी अगर इतना दिन राजनीति रउआ लोगों के बदौलत कैनी तो हम चाहे कि हमरों के रउआ लोगों ने मौका दी और हम वो स्वाभिमान पर कोनो ठेस ना आवे दे। और वही माने बतावल जौन मार्गदर्शन बा, वो मार्गदर्शन जौन हम सीखले बानी, जौन खून पिताजी के हमारा रग में घूमता, जाना पर हम चलतानी, ओकरा के हम बरकरार रखी। बिल्कुल नौशाद अली कहता नहीं कि जौन पिताजी के द्वारा जौन मार्गदर्शन हमरा मिलल बा, वही मार्गदर्शन के आधार पर हम चलेम और पंचायत के जनता के भी लेके चलेम, जौना आधार पर हमरा पिताजी के जलील साहब लोग कहत रहता। आखिर कोनो ना कोनो बात होई तबे हमरा पिताजी के लोग जलील साहब कहत रहल, नौशाद अली के कहना बा। लेकिन मुख्य रूप से नौशाद जी अपना पंचायत के विकास खातिर राव रोड मैप का सोचले बानी, काहे कि कुछ लोग से बात भइल हमरा, कुछ लोग कहता कि गरीब के कुछ ना मिलेला, हमने कि यहाँ जौन मिलेला तो अमीरे के मिलेला। हमार पिताजी जौना बेरा राजनीति करत रहने, जौना बेरा मुखिया रहने, ओ बेरा वहाँ के एगो लिस्ट बनाई और पंचायत के लोग के एक कमेटी बनल रहे। वो कमेटी में देखल जाओ कि कौना जोग के बा, जैसे इंदिरा आवास बा, अगर वो जोग इंदिरा आवास लायक अगर वो आदमी बा तो 10 गो लोग जौन कहत रहे वो आधार पर वहाँ के 10 गो लोग के बीच कहीं कि एमे प्राथमिकता देहल जाओ। बिल्कुल। और प्राथमिकता के आधार पर ओकरा के इंदिरा आवास देहल जाते रहे। राशन कार्ड बा, चूँकि ओकरा लिमिट रहे एगो, बिल्कुल, अब तो अनलिमिट हो गई बा। राशन कार्ड रहे, इहो योग्यता देखल जाते रहे और बहुत सारी योजना बावे जौन जरूरियात देखल जाते रहे, ओकरा के वहाँ के करत रहनी। तो ये तो गुण हमरा में जरूर बा। आज हम अपना मन में भी ठानले बानी कि अगर ये गरीब आज के भी दौर में भूखे अगर मरता तो चाहे हमरा घर से काहे न लिया के अनाज पानी ओकरा के देवे के पड़े, हम ये चीज़ देव। अगर केहू बीमार बा, पैसा के अभाव में ओकर इलाज नहीं होखत, वो इलाज के भी हम करावे के प्रयास करे, चाहे एकरा खातिर हमरा कुछो करे के पड़े हम करब, चाहे हमरा खून काहे न अपना शरीर से देवे के पड़ी। चूँकि एक लंबा समय तक लोग हमरा पिता के दिले बा, वो खून हमरा में बा, तो हम चाहे कि हम अपन खून जरूरत पड़े तो पंचायत के लोग के दी। बिल्कुल नौशाद जी, पंचायत में ग्राम सभा लागेला, रुआ देखले हो कि हमरा और पिताजी रउरा के शायद हाथ पकड़ के ले जाते हो कि पंचायत भवन पर सब सभा लागत हुई, सब लोग पहुंचत हुई, देखले बने रुआ ग्राम सभा? जी, हम ग्राम सभा और आम सभा, पहले आम सभा होते रहे, कार्यकारिणी के मीटिंग होते रहे, ओकरा बाद में सरकार एकरा के वार्ड सभा कह दिलस। तो ये हम सब कुछ देखले बानी। हम देखले नहीं कि बल्कि हम लिखे के भी काम कैले बानी। आम सभा ग्राम सभा के हमारे बाबूजी बगल में बैठाई, कहीं के बेटा है लिख, आ वो आम सभा से जौन पारित होते रहे वे होते रहे, आ वही अनुसार हमनी के आज भी चले खातिर वचनबद्ध बानी सन। का लगता रउरा अभी के जौन दौर चलता, चाहे पिछला जौन दौर बीतल बा, में आम सभा ग्राम सभा लागल बा पंचायत में? जी ना,
कबरवा गइल बनी ग्राम सभा? हमनी के तो अभी कभी हमार बाबूजी जौना बेरा रहनी वो बड़ा डंका बजाते रहे, डुगडुगी बजा के लोग के बतावल जात रहे। लोग के बतावल जात रहे। लेकिन आज के डेट में खाना पूर्ति भइल बा, कोनो आम सभा, कोनो ग्राम सभा, कोनो सभा तो भइले नहीं खे, केहू जानते नहीं के कि सभा कौना माने जंतु के नाम हो। ये चीज के लोग के मार्गदर्शन से बिल्कुल भटका देहल गइल बा, जगह से हटा देहल गइल बा कि लोग सच बात कही अपन हक मांगे, ऐसे करा के दूर कर देहल जा। हम व्यूअर्स के बता दी, पूरा बिहार के जनता के बता दी कि ग्राम सभा आम सभा में इतना शक्ति बा कि ग्राम सभा पूरा गांव के जनता के अधिकार देता कि रौरा अपना मांग के वो सभा में रखी और वो जी के जनप्रतिनिधि वो जी के जे भी बावे डायरी में लिखी, रौरा से साइन करवाई, तमाम जे भी पंचायत के जनता जी पहुंची सब लोग साइन करी और अपन अपन मुद्दा अपना अपना वार्ड के अपना अपना पंचायत के जौन सबसे जरूरियात बा जौन होके के चाही लोग से पूछल जाए। लेकिन अब धीरे धीरे खत्म हो चुकल बा, हमरा लगता नौशाद जी मर चुकल बा आम सभा ग्राम सभा जी, लगभग मर चुकल बा। लेकिन हम अपना मन में ठानले बानी कि सरकार के जौन मार्गदर्शन बा ग्राम सभा वार्ड सभा कार्यकारिणी करे के वो हम करे, और ये बीच से ही जौन सरकार की योजना हुई वो योजना के लाभ लोग के पहुँचावल जाए। चूँकि सभा तीने गो होला, एगो लोकसभा होला, एगो विधानसभा होला, एगो आम सभा होला। तो आम सभा बहुत बड़ा एगो सरकार के माने गाइडलाइन बा, और अनुसार आम सभा में लोग के अपन बात रखे के मौका मिलेला, लोग के बात जाने के मौका मिलेला कि कहाँ पर का समस्या, कहाँ से पर का समस्या बा। तो ऐसे इस सभा सरकार जौन बनौले भी है बड़ी सोच समझ के, लोकतंत्र का सबसे बड़ा सभा, लोकतंत्र के बहुत बड़ा सभा भाई, ऊपर लोकसभा नीचे ग्राम सभा। ग्राम सभा आई प्रधान के जौन पद बा बड़ी सम्मानित पद बा। ये लगे मुखिया एगो पंचायत के मुखिया होला, एगो परिवारों के मुखिया होला। पंचायत के मुखिया जो होला एकरा लगे पंचायत के बेटी बहू बहन सब लोग जाला, और एक मान सम्मान के निगाह से सब लोग के बेटी बहू के अपन बेटी बहू समझल जाला, और ओकर समस्या सुनल जाला। लेकिन कुछ ऐसन को कैंडिडेट खड़ा बारे जौन एकर लिहाज उनका ना रहेला, आगे चली हैं पीछे झोंकी हैं। दूसरी बात ही कहे कि हमनी के पहले 2 टर्म 3 टर्म पहले केहू जिला परिषद के रूप में सदस्य बनी, और उ सदस्य शायद हमरा उम्मीद बा कभी हमनी के अखबार में ना देखनी सके, अपना पंचायत के अपना क्षेत्र के कभी कभी मुद्दा उठौले होखी। ये आज तक हमनी के राजनीति के 42 साल के हम अपना उम्र में 5 साल बहुत लोग के और लोग के भी देखले बानी कि वो लोग का कोइलस, कहाँ सरकार के रुपया खपौलस, कहाँ बेच देलस, का कोइलस, कमीशन खोरी में वो सारा योजना के बेच देलस। उहो आदमी हमारा अपना के ईमानदार कहता, वो आदमी अपना के शिक्षित कहता, जौन सिग्नेचर छोड़ के अपन माने एगो आवेदन नहीं लिख सकत हनु, वो फिर आयल बा पंचायत में लूट घोसोट करे खातिर, जनता के ठगे खातिर, और जनता के डेरवा के चाहत तक जनता का अधिकार लेके हम आइन लोग के बीच आ लोग के एक एक क के सब लोग के साजी। तो ऐसे हमारी अपन लड़ाई बा कि गरीब पर कोनो अत्याचार ना होके चाहिए, जे अमीर बा ओकरा स्वाभिमान के साथ कोनो खिलवाड़ ना होके के चाहिए। वर्तमान लोग पूर्व जिला परिषद के रूप में जो रहे उससे लोग होके, तो उन लोग के ये बात बतावे के चाहिए हमारा कि हम पंचायत में हई काम कैले बानी, लेकिन काम केहू कैले नहीं खे। काम के मुद्दा पे कोनो उपलब्धि में लोग गिनावत नहीं खे कि हम है उपलब्धि से के आधार पर हम वोट लड़ता नहीं, अपन हमरा के लोग के मत देवे के चाहिए। केहू मुद्दा पर नहीं खे, मुद्दा से भटक के लोग सारा लोग अपन बाहुबली दिग्भ्रमित करके तरह तरह का अफवाह फैला के चुनाव में लोग आयल बा। लेकिन जनता भी बुझाता है बात के, क्योंकि जनता बहुत होशियार बा, मौन धारण का चुप बा एकदम बिल्कुल, और गर्दन के ऊपर सब लोग के कहता, लेकिन मन में बैठा ले बा कि हमरा का करे के बा। हमारी यह अपील बा, निहोरा बा हाथ जोड़ के कि सब लोग एकजुट हो करके और बैगन छाप पर हमार पत्नी बड़ी शहीदा परवीन क्रम संख्या 6 पर
वहाँ के बाद सबसे लास्ट में ईवीएम मशीन पर बा। ये हम बहुत भाग्यशाली बानी कि ऐसा चुनाव चिन्ह मिलल बा। ये चुनाव चिन्ह के अमीर और गरीब सबके जरूरत बा और सब लोग के थाली में पड़े वाला परोसे वाला चीज बा। ऐसे हम सब लोग के निहोरा करे, प्रार्थना करे कि सब लोग के बीच हम आयल बानी, हमरा के लोग मत एक बार मौका दे, हम लोग के सेवा करी। अगर हम सही खरा ना उतरे, वो चीज के ना बचा पाए, तो फिर लोग हमरा के 5 साल के बाद नकार दी, कोई सरकारी सर्विस ना हो।